मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला म अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष द्वारा समीक्षा बैठक के आयोजन करे गइस, जेमा सबो विभाग के विभागीय अधिकारी मौजूद रहिन। अल्पसंख्यक आयोग के बैठक नवगठित जिला कार्यालय म होइस। जिला के कलेक्टर, जिला पंचायत सीईओ भी शामिल होइस। अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष महेंद्र छाबड़ा ह बताइस कि हमर द्वारा प्रत्येक जिला म अल्पसंख्यक लोगन के बारे म जोन योजना सरकार चलावत हे, ओला लेके हर जिला मुख्यालय म बैठक लेके समीक्षा करे जावत हे। ए नवा जिला होए के कारण थोड़ा बहुत कमी दिखत हे, लेकिन इहां के अधिकारी जेन तरीका ले जागरूकता दिखावत हे, भरोसा हे के अवइया बेरा म सब ठीक हो जाही। अल्पसंख्यक आयोग द्वारा जब प्रत्येक जिलों में जिला स्तर पर अल्पसंख्यक वर्गों के योजनाओं की जानकारी के लिए समीक्षा की जाती है, आज हम लोग नए जिले मनेंद्रगढ़ में पहुंचे हैं। आयोग के उपाध्यक्ष हाफिज खान जी और सचिव एमआर खान जी हमारे साथ हैं। हम लोगों ने यहाँ पर सभी विभाग के अधिकारियों के साथ में बैठक करके इस बात की जानकारी हासिल की कि जो शासन की योजनाएं हैं, उसका क्रियान्वयन धरातल पर किस तरह हो रहा है, कितनी कमियां हैं, कितना बेहतर काम हुआ है, और पूरी जानकारी एकत्र कर ली है। और जहां पर ऐसा महसूस हुआ कि कहीं कोई जानकारी, कोई कमियां हैं, तो उसको दूर करने के लिए भी दिशा निर्देश दिए हैं। ये छत्तीसगढ़ राज्य अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष, उपाध्यक्ष और सचिव का आगमन हुआ। जिला कार्यालय के सभा कक्ष में अल्पसंख्यक समुदाय के जो वर्गों के लोगों के हितों के संबंध में शासन की जितने योजनाएं हैं, उनकी योजनाओं का लाभ यहाँ किस तरह से क्रियान्वयन हो रहे हैं, किस तरह से आगे किया जाएगा, इस पर चर्चा हुआ। सभी जिला स्तरीय विभागीय अधिकारी उपस्थित थे, अपने विभाग से संबंधित जानकारी, चाहे छात्रवृत्ति को लेकर हो, कुपोषण मुक्ति को लेकर के हो, और जो नगरेतर क्षेत्र में जो उनके कब्रिस्तान हैं, मुक्ति धाम हैं, उस सब के बाउंड्री वॉल, वहाँ पानी पीने की व्यवस्था, सफाई की व्यवस्था को लेकर चर्चा हुआ।